आंसू गिरा दे आ नाक से जितना पानी गिरेला वो आत्मा के पिए के पड़ जाला। भगवान ओकरा के सतावे लगे कि हो मालदे के लोग काहे रोता, केकर का ले बनी रोता, शर्मा परिवार काहे रोता, गम में बा हम का ले बनी, भेजनी तो सोहर भई आ बोला लेनी तो रोआई हो गई। आखिर हम ले केकर का बानी, का ले बानी, का के कर्जा लेबा तो लौटई बना, केहू के खेत जोतबा बटैया तो दे देबा ना, केहू के घर मकान लेबा किराए पर तो लौटई बना। तो हम अपन ले रहनी, अपन ले बानी ते में लोग काहे रोता। आई हिंदू मुस्लिम दोनों आदमी के पुराण में लिखल बा, हिंदू के पुराण में मुस्लिम के कुरान में। आज भी मुस्लिम के जनाजा उठेला तब मौलाना खिसिया जाए, चुप रहो, आंसू मत गिराओ, तुम जन्नत में जाने से रोक रही हो। मौलाना लोग डांट देला, लेकिन हमने किया के लोग बैठ के रोवेला, बर्दाश्त ना होला। अरे राम जी ना बचौले तो हम अपने बाप के किंग बचाए रे भाई। ऐसे रोवल वर्जित हो। और कथा गावे के कारण ई हो कि भगवान खुशी रहे कि भेजनी तो सोहर और धन अपन ले बनी तो हमार भजन हो रहल बा। ए महमूद शर्मा जी के उचित स्थान दिहल जाओ, भेजनी तब मंगल, रखले रहनी तब मंगल, आई अपन धन ले बनी तबो हमार मंगल। तई तब रामचरितमानस से जेकर नाम श्री राम उर्फ महमूद शर्मा जी, राम जी के चर्चा सुनाए। उस समय के बात बा, आखिर हमन किया श्राद्ध काहे होला। रावण के जब चलती भई तो दुनिया में ऐलान कर दिला कि कोई ब्राह्मण किसी के दरवाजा पर नहीं भोजन करेगा और किसी का पृथ्वी पर श्राद्ध नहीं होगा। चढ़ जाइए, आराम से चढ़ जाइए, धले तनी धले। जय हो महादेव की जय हो, जय हो, जय हो। केहू ने के जान का बन के रुआ चहल बनी दे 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 दे। यहाँ के दूगो लड़का बने सन, इहे असली महादेव के रूप हो। जेकरा घर के यहाँ के बानी अनुभव करे ना, ऐसा आदमी जेकरा घरे पैदा होले ना, ई बैठल खात होइए तो घर भर के लोग खात होई, इकर कर्तव्य आ खात होई घर भर के लोग। जय हो, जय हो, जय हो। हम रउआ का माला पहना देता नहीं, महादेव रउआ के निरोग रख। वही नाम के चर्चा करे के बाद जब रावण ऐलान करा दिलस की दुनिया में श्राद्ध नहीं होगा और कोई ब्राह्मण किसी के दरवाजा पर नहीं खाएगा, लेकिन राजा दशरथ एक के शुरू कर दिले। यही से रावण के राजा दशरथ के खानदान से दुश्मनी जन्म ले ले, दुश्मनी हो गई। फिर बलिया टाउन हॉल में मानिए रामविलास पासवान जी के सुपुत्र चिराग पासवान जी आ रहे, पूरे समाज से निवेदन करेंगे उस नौजवान का सोच के विषय में अनुभव करें और वक्तव्य से आनंद उठाएं और भारत के देश के भविष्य को तय करें। बबुआ दीपक मेडिकल स्टोर 51 बने अभिनंदन बा। मेडिकल स्टोर के तरफ से फिर पुरस्कार हार्दिक स्वागत बा। जब रावण ऐलान करा दिल तो राजा दशरथ जी शुरू कर दिले। कब? जाना बेरा जवानी में राजा दशरथ शिकार खेले के शौकीन रहे, जाके श्रवण कुमार के बाण मार दिले और श्रवण कुमार जब मर गए तो उनका रानहर माई बाप सुन के भी मर गए। दोनों आदमी शराब दिले कि जा राजा दशरथ आज बेटा के आग में हमारी मरतानी, एक दिन तू बेटा के आह में मर जाइबो।
वो जल के चलते श्रवण मर गईले, वो बेटा के चलते बाप माई मर गई। अब वो जल लेके गईले गुरु वशिष्ठ के लेके कहली कि बाबा ये जल के वजह से 3 गो हत्या भइल बा, ये जल के हम का करी। तब गुरु वशिष्ठ कहली कि राजन रावण श्राद्ध के बंद करा दिल बा, बाबा जी लोग के खाइल बंद करा दिल बा, अब तू श्राद्ध शुरू करावो, आई जल पंडित जी लोग के पत्तल पर चलवावो, काहे कि ब्राह्मण में उस शक्ति बा कि सारा दुनिया के पाप नाभि में समाप्त हो जाला। बस जल बाबा जी लोग के पत्तल में चले लागल, आकाशवाणी भइल, ब्राह्मण लोग भाग जाइए, अछोप हत्या का जल है। तो जातना बाबा जी लोग होट ले बा, उल्टी नानू करी है, उहे लो जे पी गई रहे उ 10वां दिन पोखरवा पर पिएला। अब एबरा स्टैंडर्ड हो गइल बालू, पहले जल पीले रहलू, अब घी पियता लो। आ जातना घी पियना बाबा जी बाड़े, ए लोग का परमानेंट जोंडिस के बीमारी हो। तजे जल के ग्रहण कलियल उ महापात्र हो गई, और जल से जे भाग गई उस सरोतरी ब्राह्मण जेकरा के आंगना में बुला के खियावल जाला। अब तक दुश्मनी राजा के संगे चले लागल कि हम बंद कर रही, राजा चलब करा दिल। राजा दशरथ के 4 गो बेटा भइले, 4 गो पतोही अइली, राज दरबार में बैठल बड़े, ऐना में चेहरा देखत रे, अगरा तर के हमरा 4 बेटा 4 पतो, अब हमरा कोनो चीज के कमी नहीं है। तुलसीदास जी यही जी लिखत है, जब तेरा में ब्याही घरी आए, नवनीत मंगल मोद बधाए। जब ते राम ब्याही घरी आए, नवनीत मंगल मोद बधाए। 12 बरिस ले मंगल भइल। राजा बैठल बड़े दरबार में, आगे आईना बा, आईना में चेहरा देख के मुस्कुराता रहे, तले कान में केगो बाल सफेद दिखाई देलन। अनुभव करे लगले कि बाल हमार पाक काहे गइल बा। जाके गुरु वशिष्ठ से पूछले कि बाबा जी हमारा कानवा का बोलिया काहे पाक गइल बा। तब गुरु जी कहने के राजन आपका चौथा पन में पुत्र हुआ और आपका जाने का वक्त हो गया है, इसलिए अयोध्या का नरेश, अयोध्या का राजा अपने बेटा को सौंप करके जंगल में जा करके अपने जीवन में कुछ भजन कर लीजिए। राजा ऐलान करा दिले कि कल राम के राजा बना दे। ई बात अयोध्या के लोग के अच्छा लागल चाचा, लेकिन देवता लोग के देह में बीमारी हो गई कि राम राजा बन जाए तो राक्षस के मुँह है सो। अब सारा देवता लोग सरस्वती जी के घेराव कोई। हाथ जोड़ी अरे पूजी ले, अरे चलानावा ए सरदा, अरे मानिना कहानावा। माई कहली कि देवता लोग का करे के बा। देवता लोग कहल कि माता कोनो उपाय करके राम राजा मत बना, राक्षस नाम रही तो राम जाति होई राजा, काम सब होई बेमाजा। राम जाति होई राजा, काम सब होई बेमाजा। कोई से होई अरे पोपियन के, अरे मराना माए माई हो।
अरे तूफानवा माई हो बनी ना गाना माई सरस्वती कली की ठीक बात देता उहे काम करे जाना से सबकर भलाई तो सरस्वती चलली आके राजा दशरथ के महल में ढुक गईली आ लौड़ी के जाके मती मारता रही रानी के नहीं मारत राजा के नहीं मारत एगो नौकरानी के मती मार देली देवतो लोग नु चाचा गरीब के काल रहे बताई राजा के मती मारे के चाहिए रानी के मारे के चाहिए एगो बेचारी लौड़ी के मती मारला के जरूरत यही से लोग किस्सा कहेला कभी भी गरीब के लोग सतौले बा कहियो सताई सृष्टि के ये नियम बा काहे कि आदमी के क्रोध बढ़ेला कब अपना से कमजोर देखेला तब अपना से कमजोर आदमी तो लोग टूट पड़ेला आ जहाँ पर यार देखले तो खिसिया भाग जाए यही सब बकरी जनबाड़ी सब बकरी उ राती खा रोएली सब राती का बकरिया बड़ी रोएली सब मैं तो दुर्गा जी का ये बकरी काहे रोवतारू लो तो बकरिया कहली से माई रुआ जगत के माता है हमनिए के बेटा के लोग बलिदान काहे चढ़ा देला तो दुर्गा जी हंस के कहली जो हम का करिए बकरी तोर भातारे बोका जाने का भातारे ठीक नहीं ओकरा लइका के तो इहे दसन होई ते में मियाते रहबे तोर भातार बोबियाते रही आ तोर बेटा काटाते रही अब लौड़ी के जब मती मरली सरस्वती त लौड़िया गइल के कई के लगे कलश की का नैहर से आइल बनी करे के हम मती मारे आई करे चलते विरोध चालू हुई महारानी एगो बात पता लागल हो कुछ बात पता लागल हो रउआ सबद के बेटा बिना अयोध्या के राजा बनी अब बताओ कौशल्या राजमाता बोली है आ तू तो लौड़ी माता बोले लग ई बात जानलू है कि ना जानलू है कि ना सुनी सुनी महारानी अबतिया साची कहता तारो हाय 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 राजा जी भइले अरे धोखा बाजे रानिया तहरो सैया जी सुन लो कि राम कमाई मरले बाड़ी राजा जी के मतिया आ जौने जौने कहली रानी तौने करेले बतिया राजा चलता रे चाल तार बेटा गोइल बा ननिहाल आ देख लो एने अपने हाय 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 राम के बनाई है अरे जुआरा जाए तहरो सैया जी भाई इतना बात जब सुलझ के कई कलश की लौड़ी जबान पताला लगाओ जैसे हमारा राम वैसे भरत ते घर में आग लगावे बड़े कि रानी बोले फाटक अरे बोले फाटक अरे सुन लौड़ी बात हमार रानी बोले अरे सुन लौड़ी बात हमार तले आपकी भी आऊ खार खगु मार कुबरो जौने थरिया में खाए में ओई में छेद करे के जेकरा घूरा बैठे के ओकरा मुड़ी में आग धरे के लोग साच कहेला बानी
अलंगड़ी कुबरी और कानी कानी तीन आदमी से सावधान। केकरा से लंगड़ कुबर कान। जौन आदमी एगो आंख के होखे अगर वो मालदे बाजार पे जाता ने रास्ता में मिल गई काल बा शर्मा जी लौट आई पानी पी के फिर जाए आ फिर दोबारा भेटा जाता शर्मा जी काहे लौट गई नहीं है कोई दिन बजरिए मत जाए काहे के ओकर एगो फेस उड़ल बार और दोनों फेस उड़ा दी दोनों कान लंगड़ कुबर आएगो है कुबरी होली सर कैसे नया नया केहू का पतो हो आवेला ना तब पहले कुबरिए मुंह देखे आवेली सर कुबरिए अरे धन हवे का की कितना निमन बाड़ू ये बाजी नकिया तहार कितना टूसा खानी बा आँखिया बैगन खानी बा मुहवा रसगुल्ला खानी बा तोरा बाबजी के लाकवा मरले रहे रे इतना निमर है लड़की के बिया है लबे दवा से ठीक से रही आए गो लंगड़ आदमी खराब होला हमार चेलो हो लंगड़ा नहीं खे देखो तो मनी का करता वो काहे खराब बा विकलांग आदमी खराब होला वो चलेला तो देखी ले लू कि ना पूरा ही मिर्ती पारो एक दिन गलती से ओकरा के एक थप्पड़ मार दे हमार फोन ना उठौलस तो एक दिन मार देने जे रहे अतना ब्यास हो गए मारे जैसे मारे के बीरन तो गिरल तो 3 डिबुनिया नहर में चल गए ओ दिन से कोई क्रिया खत्म नहीं बेकरा ई तो बेमोरले ढिमला तारी बबुआ तो लोग सच कहेला बानी अलंगड़ी कुबरी और कानी भाई चिराग पासवान जी 28 तारीख को बलिया हॉल में आ रहे हैं आप सबसे निवेदन है जाकर के उनका मान मर्यादा प्रेम दुलार दे और उनके भाषण से आनंद उठाएं। लोग साज कहेला बानी अलंगड़ी कुबरी और कानी त तीन होली सहारा में खगुमार कुबरो तीन होली सहारा में खगुमार कुबरो कुबरी कलश के तू राज तार बेटा राजा बने चाहे उनकर बेटा ऐसे हमरा मतलब हम लौड़ी मारी तो लौड़िए रहो तू जाना तार काम जाने सरस्वती बुझली जे काम फरियाए वाला बा अब रानी के हमरा मती मारे के पड़ी जब रानी के मती मरली सरस्वती तो देखी कितना कौन तर पर गई पहले रानी के लगे लौड़ी गई ना बुझली अब एगो रानी होके नौकरानी के लगे जाता रही कहली कि लौड़ी ते जौन कहता रे शायद हो जाए एक और उपाय का बा कहली कि उपाय और वह याद बा जाना बेरा देवासुर संग्राम में राजा दशरथ जी लड़ाई में हारत रहे उनका रथ के धुरकुल्ली टूट गई रुआ अपन अंगुरी लगा के चका नचा देनी लड़ाई में जीत गए रुआ के कहले कि कोई बर मांगो रुआ मगनी दू बेर रुआ के कहले उहे दू गो आज मांगनी अपना बेटा के गद्दी मांगनी उनका बेटा के जंगल में भेज बाहरी विधाता मंथरा के मथला से झूठ सच कथला से तनी को न मन में विचार कैली के कई चूरी लाठी फोड़ी देली अरे लाटा बिखाराई अतिरिया चरित्र बेसुमार कई के कई देह पर के आभूषण खोल के बिक देतिया नीमन साड़ी खोल के आ डाइन के रूप बना के कोहना जाती है जे राजा मनावे वही है तो दुगो वरदानवा मांग ले अपना बेटा के गदिया मांग ले उनका बेटा के जंगल में भेज दे कि लाटा भी खराबेली अंगनवा
गहनवा उतार अरे लटा भी खराब गहनवा उतार दिली होला अरे जाई के समय को भवनवा गहनवा उतार दिली पहले ही गावेले विजेंद्र बाबा गहनवा गहनवा उतार दिली होला अरे चेलावा बनावला तूफानवा गहनवा उतार दिलिएरा रानी के कई कोहना के बैठल बड़ी राजा के पता नहीं खे सारा लोग सजावता डेकोरेशन करता कि आज राम राजा बनी है ई बात के उन्हें के जान कर रानी में विरोध करतारी कथाई जी खड़ी पाई लागल अब रहुआ के चलते चलते को चटनी हम दे हो तो चटनी कवन बा ये बेरा जौन चटनी गाओ तलू हम ना गाइले सदुन भाई हमनी के चटनी सूखल मिर्चा के ना होला हरा मिर्चा के मुरई के धनिया के टमाटर के पुदीना के लालका मिर्चा के चटनी खइह जाओ खाहू में परपराई या जाहू में परपराई ऐसे वो चटनी के से हमनी के दोनों भाई बहुत दूर रही चटनी हमार कौन बा एगो पति बड़े परदेश में पत्नी बाड़ी घर में कौन पति चाय पत्ती की मनोहर पत्ती की दाढ़ी बनावे वाला पत्ती तार पापा तारा मम्मी के कौन पति हो दाढ़ी बनावे वाला बुझली अच्छा हजाम हो ये हजाम ब्लेड बुझता मुकेश विश्वकर्मा ओड़ा सारा